हेलो एवरीवन आज सेसन रे आम आलोचना करवा पेडागोजी इंपोर्टाट प्रिवियस ईयर क्वेश्चन गुड़िक एम डिस्कसन करवा। तो बर्तमान आज आपणकर परीक्षा आउ 4 दिन रहा तो आपण एवठू ही जोरजार प्रिपेरेसन जारी रखु निहाती भाव में आगामी एग्जाम रे भल करेंगे। तो चलतु स्टार्ट करवा क्लास। तो फास्ट क्वेश्चन रही शारीरिक परिवर्तन को कौन कहुए। शारीरिक परिवर्तन को कौन कहुए। राइट आंसर कौटा हम राइट आंसर जी आपंकर ऑप्शन नंबर ए अभिवृद्धि कहुए। शारीरिक परिवर्तन को आम कह अभिवृद्धि बोली कहवा ऑप्शन नंबर ए। तो नेक्स्ट देखा केउटी मानव स्वास्थ्य संपर्कित नुहे। तो 4टी ऑप्शन देती तो भितर कौटा गोटे मानव स्वास्थ्य संपर्कित कौटा नुहे। राइट आंसर कौटा हम राइट आंसर जी ऑप्शन नंबर बी श्रेणीविहीन अवस्था श्रेणीविहीन शिक्षादान यहाँ किंतु मानव स्वास्थ्य संपर्कित नुहे। ऑप्शन नंबर बी जी राइट आंसर। तो नेक्स्ट देखा सामान्य बुद्धि संपन्न व्यक्तिर बुद्धिंक केते केते हम राइट आंसर कौटा हम राइट आंसर जी ऑप्शन नंबर ए 80 ରୁ 90 ताको हम कहवा सामान्य बुद्धि संपन्न कहवा आउ 120 ରୁ 140 ताको हम कहवा श्रेष्ठ बुद्धि कहवा आउ 110 ରୁ 120 ताको हम कहवा बेसी बुद्धि संपन्न कहवा आउ 140 ରୁ ताठारो अधिक ताको हम कहवा असाधारण बुद्धि संपन्न पिला कहवा। तो नेक्स्ट देखा नेक्स्ट क्वेश्चन रही क्रिकेट खेलाड़ी बैट उठेले दर्शक माने मध्य अनुरूप हाथ उठे था क्यों अनुकरणर उदाहरण। राइट आंसर कौटा हम राइट आंसर जी ऑप्शन नंबर बी क्रियात्मक क्रियात्मक अनुकरणर एग्जांपल ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखा कहेलर क्यों शिक्षण प्रवक्ता अटंती कहेलर क्यों शिक्षण प्रवक्ता अटंती। राइट आंसर कौटा हम राइट आंसर जी ऑप्शन नंबर ए अंतर्दृष्टि ऑप्शन नंबर ए। तो नेक्स्ट देखा नेक्स्ट क्वेश्चन रही पर्यवेक्षण शिक्षादान कौशल केउं स्तर शिक्षार्थी मानक पई विशेष उपयोगी होता है। पर्यवेक्षण शिक्षादान कौशल केउं स्तर शिक्षार्थी मानक पई विशेष उपयोगी होता है। राइट आंसर जी आपनकर ऑप्शन नंबर ए प्राक प्राथमिक स्तर शिक्षार्थी मानक पई विशेष उपयोगी होता है ऑप्शन नंबर ए। तो नेक्स्ट देखा केउंटी पारदर्शिता शिक्षण को प्रभावित करुवा उपादान नुहे। तो 4टी ऑप्शन देती तो भितर कौटा गोटे पारदर्शिता शिक्षण को प्रभावित करुवा उपादान कौटा नुहे। राइट आंसर कौटा हम राइट आंसर जी ऑप्शन नंबर डी जी राइट आंसर शिक्षण पर मिलुवा समय यहाँ नुहे ऑप्शन नंबर डी। तो नेक्स्ट देखा नेक्स्ट क्वेश्चन रही केउटे एक धारावाहिक प्रक्रिया अटे। तो 4टी ऑप्शन देती तो भितर कौटा गोटे धारावाहिक प्रक्रिया कौटा। राइट आंसर कौटा हम राइट आंसर जी ऑप्शन नंबर बी विकास विकास हूँ एक धारावाहिक प्रक्रिया अटे ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखा केउं समय को कैशोर अवस्था कहुए केउं समय को आम कहवा कैशोर अवस्था बोली कहवा। राइट आंसर कौटा हम राइट आंसर जी आपंकर ऑप्शन नंबर ए 13 ରୁ 18 वर्ष को आम कहवा कैशोर अवस्था कहुए ऑप्शन नंबर ए। आउ 6 ରୁ 12 वर्ष को केउं अवस्था कहवा 6 ରୁ 12 वर्ष को आम कहवा प्रांत बाल्य अवस्था कहुए आउ 18 ରୁ 40 वर्ष को आम कहवा आद्य परिणत अवस्था कहवा आउ 2 ରୁ 6 वर्ष को आम कहवा आद्य बाल्य अवस्था कहवा मन रखिए। तो नेक्स्ट देखा कौन सी नूतन जिनिस देखिले आद्य बाल्यावस्था क्यों बेग प्रकाश पाई क्यों बेग प्रकाश पाई। राइट आंसर कौटा हम राइट आंसर जी ऑप्शन नंबर डी कौतूहल ऑप्शन नंबर डी। तो नेक्स्ट देखा 2200 शब्द प्राय केते वर्ष बयस बेल को जानी था 2200 शब्द केते वर्ष बयस बेल को जानी था केते वर्ष। राइट आंसर जी आपंकर ऑप्शन नंबर बी 5 वर्ष 5 वर्ष बयस बेल को शिशुटी जानी था 2200 शब्द ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखा तो नेक्स्ट क्वेश्चन रही हरलोक खेलर क्यों संज्ञा प्रदान करते क्यों संज्ञा प्रदान करते। राइट आंसर कौटा हम राइट आंसर जी ऑप्शन नंबर ए एक स्वतःप्रवृत्त कार्य ऑप्शन नंबर ए। तो नेक्स्ट देखा शिशुर बौद्धिक विकास दृष्टिकोण केउटी अन्य ठारू अलग चिंता शक्ति ना स्मरण शक्ति ना सृजन शक्ति ना सहन शक्ति। राइट आंसर जी ऑप्शन नंबर डी सहन शक्ति। तो नेक्स्ट देखा परिमाणात्मक गुणात्मक परिवर्तन होउची विकास यह कहार मत यहाँ हूँ हरलोक मत ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखा तो नेक्स्ट क्वेश्चन रही संतोषदायक तथा आनंददायक प्रतिक्रिया गुड़िक शिक्षण सहायक एवं दुखदायक प्रतिक्रिया गुड़िक असंतोषजनक एवं विरक्ति भाव सृष्टि करे यह शिक्षण केउं नियम उपरे आधारित फलाफल ना अभ्यास ना प्रस्तुति ना सादृश्य यहाँ हूँ फलाफल फलाफल नियम उपरे आधारित ऑप्शन नंबर ए। तो नेक्स्ट देखा नेक्स्ट क्वेश्चन रही केउटी सामाजिक विकास को सूचाऊ ना
तो चारिटी ऑप्शन देछि तो भितर कोडा गोटे सामाजिक विकास को सूचक नै राइट आंसर कोडा अब राइट आंसर जो आपनकर ऑप्शन नंबर सी समस्या समाधान ऑप्शन नंबर सी। तो नेक्स्ट देखिबा केउटी अतिरिक्त पठन सामग्री अटे राइट आंसर कोडा अब राइट आंसर जो ऑप्शन नंबर डी पाठ्यपुस्तक होछि गोटे अतिरिक्त पठन सामग्री अटे ऑप्शन नंबर डी। तो नेक्स्ट देखिबा एकक पाठ योजनारू शिक्षादान पई केउ सूचना मिलता है एकक पाठ योजनारू शिक्षादान पई केउ सूचना मिलता है राइट आंसर कोडा अब राइट आंसर जो ऑप्शन नंबर ए मुख्य धारणा सूचना मिलता है ऑप्शन नंबर ए। तो नेक्स्ट देखिबा केउटी उपरे चिंतन निर्भर करे कहा उपरे चिंतनर निर्भर करिଥାଏ कहा उपरे राइट आंसर कोडा अब राइट आंसर जो ऑप्शन नंबर ए विषय ग्रहण व स्मरण विषय ग्रहण व स्मरण उपरे चिंतनर निर्भर करिଥାଏ ऑप्शन नंबर ए। तो नेक्स्ट देखिबा केउटी द्वारा निर्धारित व्यवहारर पर्यवेक्षण करा जायଥାଏ कहा द्वारा निर्धारित व्यवहार पर्यवेक्षण करा जायଥାଏ राइट आंसर कोडा अब राइट आंसर जो ऑप्शन नंबर डी जो राइट आंसर रेटिंग स्केल द्वारा निर्धारित व्यवहारर पर्यवेक्षण करा जायଥାଏ ऑप्शन नंबर डी। तो नेक्स्ट देखिबा केउ परीक्षा फलाफल आधार रे शिक्षार्थी को तल श्रेणी उपर श्रेणी को उत्तीर्ण करा जाए केउ परीक्षा फलाफल आधार रे शिक्षार्थी को तल श्रेणी उपर श्रेणी को उत्तीर्ण करा जाए राइट आंसर कोडा अब राइट आंसर जो ऑप्शन नंबर सी जो राइट आंसर वार्षिक परीक्षा द्वारा ऑप्शन नंबर सी। तो नेक्स्ट देखिबा वस्तुनिष्ठ प्रश्नर केउटी गुणटी न थाए वस्तुनिष्ठ प्रश्नर केउ गुणटी न थाए केउ गुणटी न थाए कोडा अब राइट आंसर जो ऑप्शन नंबर बी व्यक्तिनिष्ठता न थाए ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखिबा जो प्रक्रिया द्वारा बौद्धिक व अन्य बौद्धिक दिगर मूल्यांकन करा जाए ताकू की प्रकार मूल्यांकन कहिबा ताकू हम कहिबा सामग्रिक मूल्यांकन कहा जाए ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखिबा केउटी अभिप्रेरणा सह संपर्कित अटे तो चारिटी ऑप्शन देछि तो भितर कोडा गोटे अभिप्रेरणा सह संपर्क अटे राइट आंसर कोडा अब राइट आंसर हो ऑप्शन नंबर ए कार्य करने तत्पर करे ऑप्शन नंबर ए। तो नेक्स्ट देखिबा शिक्षार्थी माननकु सामर्थ्य ठारू अधिक कठिन कार्य देले सेमानकर केउ असुस्थता देखा जाए शारीरिक ना मानसिक ना अनग्रसरता ना मंथरता राइट आंसर कोडा अब राइट आंसर जो ऑप्शन नंबर बी मानसिक ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखिबा प्रतिभाशाली शिक्षार्थीर बुद्धिंक प्राय केते प्रतिभाशाली शिक्षार्थीर बुद्धिंक प्राय केते हबो राइट आंसर हो ऑप्शन नंबर डी 130 रु अधिक। तो नेक्स्ट देखिबा समस्त शिक्षार्थी मानक मध्यरु केते शतकड़ा प्रतिभाशाली शिक्षार्थी अटंती केते शतकड़ा राइट आंसर कोडा अब राइट आंसर हो ऑप्शन नंबर बी जो राइट आंसर शतकड़ा 3 रु 5 ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखिबा केउटी शिशु केन्द्रिक शिक्षादान व्यवस्था अटे तो चारिटी ऑप्शन देछि तो ए भितर कोडा गोटे शिशु केन्द्रिक शिक्षादान व्यवस्था कोडा राइट आंसर कोडा अब राइट आंसर हो ऑप्शन नंबर सी जो राइट आंसर शिक्षण पाई शिक्षक सहायक एटा होची शिशु केन्द्रिक शिक्षादान व्यवस्था अटे ऑप्शन नंबर सी। तो नेक्स्ट देखिबा प्रकल्प भित्तिक पाठ्यक्रम उपरे किए गुरुत्व देथिले प्रकल्प भित्तिक पाठ्यक्रम उपरे किए गुरुत्व देथिले राइट आंसर कोडा हबो राइट आंसर हो ऑप्शन नंबर ए जन दुई देथिले ऑप्शन नंबर ए। तो नेक्स्ट देखिबा कर्मभित्तिक शिक्षा काहा उपरे गुरुत्व दिए कर्मभित्तिक शिक्षा काहा उपरे गुरुत्व दिए काहा उपरे राइट आंसर कोडा हबो राइट आंसर हो ऑप्शन नंबर बी शिक्षार्थी उपरे ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखिबा एक उद्दीपकर स्वाभाविक प्रतिक्रिया एक विकल्प उद्दीपक सह अनुबंधित करा जाय परिबो एहा केउ शिक्षण तत्व सह संपर्कित राइट आंसर कोडा हबो राइट आंसर हो आपनकर ऑप्शन नंबर सी साक्षेप प्रतिवर्त तत्व सह संपर्कित ऑप्शन नंबर सी। तो नेक्स्ट देखिबा निम्नलिखित मध्यरु केउटी भूल तो चारिटी ऑप्शन देछि तो भितर कोडा भूल अछि राइट आंसर कोडा हबो राइट आंसर हो ऑप्शन नंबर डी जो राइट आंसर विकास सर्वदा समान भावे घटिताए विकास सर्वदा समान भावे घटिताए तो यहाँ भूल अच्छी विकास सर्वदा समान भाव में घटी न थाए मन रखिए ऑप्शन नंबर डी। तो नेक्स्ट देखिबा शिशुर मानसिक स्वास्थ्य कहा द्वारा प्रभावित होता है शिशुर मानसिक स्वास्थ्य कहा द्वारा प्रभावित होता है कहा द्वारा राइट आंसर कोडा हबो राइट आंसर जो ऑप्शन नंबर डी उपरोक्त समस्त पितामाता अभिलाष द्वारा शिक्षकों व्यवहार द्वारा
सहपाठी व्यवहार द्वारा उपरोक्त समस्त हो राइट आंसर। तो नेक्स्ट देखा पूर्ण व आंशिक धारणावादी शिक्षण केउं शिक्षण मतवाद उपर पर्यवेसित क्षेत्रीय तत्व ना करणवाद ना प्रयत्न प्रमाद ना अंतर्दृष्टि यहाँ हूँ अंतर्दृष्टि अंतर्दृष्टि शिक्षण मतवाद उपर पर्यवेसित पूर्ण व आंशिक धारणावादी शिक्षण। तो नेक्स्ट देखा केउंटी सृजनशीलता विकास सहायक तो ये ऑप्शन देती तो भितर कौटा गोटे सृजनशीलतार विकास सहायक कौटा राइट आंसर कौटा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर सी खंडे इटार विविध व्यवहार लिखा ऑप्शन नंबर सी। तो नेक्स्ट देखा अंतर्निवेशी शिक्षा कौन अंतर्निवेशी शिक्षा कौन कौटा राइट आंसर हो ऑप्शन नंबर डी हो राइट आंसर समस्त गोष्ठीर शिक्षार्थी को एकत्र कर आवश्यकता अनुଯାयी शिक्षा देवा यहाँ हूँ अंतर्निवेशी शिक्षा ऑप्शन नंबर डी। तो नेक्स्ट देखा केउंटी शिक्षक केन्द्रिक शिक्षादान शिक्षण व्यवस्था कौटा राइट आंसर हो ऑप्शन नंबर सी हो राइट आंसर शिक्षक शिक्षण सामग्री प्रदर्शन कर बुझाते यहाँ हूँ शिक्षक केन्द्रिक शिक्षादान शिक्षण व्यवस्था ऑप्शन नंबर सी। तो नेक्स्ट देखा नेक्स्ट क्वेश्चन रही केउंटी दक्षता भित्तिक शिक्षादान शिक्षण प्रक्रिया संपर्कित नुहे दक्षता भित्तिक शिक्षादान शिक्षण प्रक्रियार संपर्क कौड़ा नुहे राइट आंसर कौड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर बी समस्त दक्षता शिक्षादान और शिक्षण कार्य एका संगे करा जाय था यहाँ किंतु दक्षता भित्तिक शिक्षादान शिक्षण प्रक्रिया संपर्क नुहे ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखा केउं प्रश्नर उत्तर अनुमान करी देवार संभावना सबुठारु कम केउं प्रकार प्रश्न रे उत्तर अनुमान करी देवारे सबुठारु कम समय लगी था राइट आंसर कौटा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर ए 4 विकल्प प्रश्न ऑप्शन नंबर ए। तो नेक्स्ट देखा गोटे पीरियड शिक्षादान शेष सोपान कि प्रकार प्रश्न पचार जाए गोटे पीरियड शिक्षादान शेष सोपान कि प्रकार प्रश्न पचरा जाए राइट आंसर कौटा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर बी गठनमूलक मन रखिए गठनमूलक प्रश्न पचरा जाए ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखा केउंटी पर्यवेक्षण एक साधन नुहे तो चार ऑप्शन देते तो भितर कौटा गोटे पर्यवेक्षण एक साधन कौटा नुहे राइट आंसर कौटा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर डी कृति परीक्षण यहाँ पर्यवेक्षण एक साधन नुहे यहाँ हूँ पर्यवेक्षण एक कौशल। तो नेक्स्ट देखा केउंटी गोटे मुक्त उत्तरमूलक प्रश्न नुहे तो चार ऑप्शन देते तो भितर कौटा गोटे मुक्त उत्तरमूलक प्रश्न नुहे तो मुक्त उत्तरमूलक प्रश्न क्या कहवा जो प्रश्न कि उत्तर अनेक आसुव आम कह मुक्त उत्तरमूलक प्रश्न कहवा राइट आंसर कौटा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर सी वृक्ष दिन बेला केतोटी गैस त्याग करे यहाँ हूँ निर्दिष्ट उत्तरमूलक प्रश्न यहाँ किंतु मुक्त उत्तरमूलक प्रश्न नुहे। तो नेक्स्ट देखा नेक्स्ट क्वेश्चन रही शिक्षण शिक्षादान प्रक्रियार केउं उपादान शिक्षा मनोविज्ञान द्वारा प्रभावित शिक्षादान पद्धति ना शिक्षण अभिज्ञता ना मूल्यन ना समस्त राइट आंसर हो ऑप्शन नंबर डी उपरोक्त समस्त। तो नेक्स्ट देखा केउंटी शिशुर विकास को प्रभावित करिता केउंटी शिशुर विकास को प्रभावित करिता राइट आंसर कौटा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर डी उपरोक्त समस्त शिशु प्रति शिक्षक आचरण शिशु प्रति पितामाता आचरण शिशु प्रति सांगसाथी आचरण तो उपरोक्त समस्त शिशुर विकास को प्रभावित करिता। तो नेक्स्ट देखा शिक्षादान शिक्षण समय शिक्षार्थी भूल कले ता संशोधन करने शिक्षक कौन करवा उचित कौन करेंगे राइट आंसर कौटा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर डी परोक्ष भाव में संशोधन करेंगे ऑप्शन नंबर डी। तो नेक्स्ट देखा बौद्धिक विकास केउं पर्यायर शिक्षार्थीर समस्या समाधानमूलक दक्षतार विकास घटी थाए राइट आंसर कौटा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर बी हो राइट आंसर विमूर्त संकार्यधर्मी पर्यायर ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखा जड़े 10 वर्ष शिक्षार्थीर मानसिक बयस 10 वर्ष से केउं श्रेणी शिक्षार्थी उच्च बुद्धि ना अति निम्न बुद्धि ना स्वल्प बुद्धि ना साधारण बुद्धि यहाँ हूँ साधारण बुद्धि ऑप्शन नंबर डी। तो नेक्स्ट देखा केउं उक्ति शिक्षा प्रयोज्य नुहे केउं उक्ति शिक्षा प्रयोज्य नुहे राइट आंसर कौटा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर बी शिक्षा केवल एक औपचारिक प्रक्रिया यहाँ किंतु शिक्षा प्रयोज्य नुहे ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखा केउं उक्ति वस्तुनिष्ठ प्रश्न प्रयोज्य नुहे केउं उक्ति वस्तुनिष्ठ प्रश्न प्रयोज्य नुहे
राइट आंसर कोड़ा पर राइट आंसर हो ऑप्शन नंबर बी गोटे प्रश्न रे एकाधिक शिक्षण उद्देश्य माप करने संभव यहाँ किंतु वस्तुनिष्ठ प्रश्न पर प्रযোज्य नुहे ऑप्शन नंबर बी। तो नेक्स्ट देखा तो नेक्स्ट क्वेश्चन रही नथिंग सक्सीड्स लाइक सक्सेस यही उक्ति थर्नडाइन शिक्षण नियमर क्यों विधि उपर पर्यवेसित फलाफल ना सांप्रत्य ना अभ्यास ना प्रस्तुति यहाँ हूँ फलाफल फलाफल नियम उपर पर्यवेसित। तो नेक्स्ट देखा केउटी अभ्यास विधिर एक उपविधि नुहे राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर सी हो राइट आंसर प्रवृत्ति विधि नुहे। तो नेक्स्ट देखा केउटी संशोधनी शिक्षण पर उपयुक्त पद्धति केउटी संशोधनी शिक्षण पर उपयुक्त पद्धति राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर ए हो राइट आंसर सहयोग भित्तिक शिक्षण। तो नेक्स्ट देखा तोरमानक मतरे मेधावी छात्र बुद्धांक केते केते हम राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर बी 140 रु अधिक। तो नेक्स्ट देखा नेक्स्ट क्वेश्चन रही मंथरगामी शिक्षार्थी को चिन्हवाई क्यों पद्धति उपयोगी नुहे राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर डी पितामाता सह साक्षात्कार। तो नेक्स्ट देखा नेक्स्ट क्वेश्चन रही केउटी अंत अभिप्रायर उदाहरण तो चार ऑप्शन देती तो भितर कोड़ा गोटे अंत अभिप्रायर उदाहरण कोटा राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर सी अभिलाष नुहे सॉरी अंत अभिप्रायर उदाहरण हूँ अभिलाष आ प्रोत्साहन पुरस्कार प्रशंसा यहाँ हूँ अभिप्रायर उपादान मन रखिए। तो नेक्स्ट देखा जड़े छात्र सप्तम श्रेणी रे नाम लेखाइवाई उपयुक्त कि नुहे जानापी कि प्रकार मूल्यांकन करने उचित क्यों प्रकार मूल्यांकन करने उचित राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर सी व्यवस्थान ऑप्शन नंबर सी। तो नेक्स्ट देखा आदिवासी पिलामानंकर भाषागत समस्या दूर करने शिक्षादान समय शिक्षक क्यों भाषा व्यवहार करने उचित पुस्तकर भाषा ना उभय पुस्तक कथित भाषा ना पिलामानंक कथित भाषा ना मानक भाषा राइट आंसर हो आप ऑप्शन नंबर बी उभय पुस्तक व कथित भाषा व्यवहार करने उचित। तो नेक्स्ट देखा क्यों शिक्षण पद्धति कार्यभित्तिक नुहे क्यों शिक्षण पद्धति कार्यभित्तिक नुहे राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर बी प्रश्नोत्तर पद्धति। तो नेक्स्ट देखा नेक्स्ट क्वेश्चन रही केउटी पेशीय संचालन शिक्षण सह संपृक्त नुहे राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर डी अनुकरण नुहे ऑप्शन नंबर डी। तो नेक्स्ट देखा प्राथमिक विद्यालय में द्वैत श्रेणी शिक्षादान व्यवस्था कहीं थाए कौन पर थाए राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर श्रेणी अनुपात में कम संख्यक शिक्षक थी ऑप्शन नंबर ए। तो नेक्स्ट देखा क्यों परिवर्तन प्रक्रिया को शिक्षण कहवा क्यों परिवर्तन प्रक्रिया को शिक्षण कहुए राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर बी आचरणगत परिवर्तन प्रक्रिया को कहवा शिक्षण बोली कही था। तो नेक्स्ट देखा केउटी मानसिक स्वास्थ्य अवस्थार लक्षण नुहे तो चार ऑप्शन देती तो भितर कोड़ा गोटे मानसिक स्वास्थ्य अवस्थार लक्षण कोड़ा नुहे राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर डी शारीरिक व मानसिक सुस्थावस्था नुहे। तो नेक्स्ट देखा जड़े व्यक्तिर बुद्धियांक 90 ରୁ 110 हेले ताकू क्यों वर्ग में रखा जाए क्यों वर्ग में रखा जाए राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर डी हो राइट आंसर साधारण बुद्धि संपन्न कहवा। तो नेक्स्ट देखा केउटी पेशीय कौशल भित्तिक शिक्षण एक उदाहरण तो भितर कोड़ा गोटे पेशीय कौशल भित्तिक शिक्षण एक एग्जांपल राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर सी चित्रांकन यहाँ हूँ पेशीय कौशल भित्तिक शिक्षण अटे। तो नेक्स्ट देखा अंतर्दृष्टि शिक्षण प्रवक्ता किए अंतर्दृष्टि शिक्षण प्रवक्ता किए किए राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर कहेलर मन रखिए ऑप्शन नंबर डी अंतर्दृष्टि शिक्षण प्रवक्ता होउछंती कहेलर मन रखिए। तो नेक्स्ट देखा प्राक प्राथमिक शिक्षार्थी मान निमंते क्यों शिक्षादान कौशल विशेष उपयोगी होता है पर्यवेक्षण ना चिन्हटीकरण ना आलोचना ना वर्णना राइट आंसर हो ऑप्शन नंबर ए पर्यवेक्षण। तो नेक्स्ट देखा तो नेक्स्ट क्वेश्चन रही पारदर्शी शिक्षण निमंते केउटी करा उचित नुहे केउटी करा उचित नुहे राइट आंसर कोड़ा हम राइट आंसर हो ऑप्शन नंबर डी शिक्षण सफलता और दुर्बलता को विचार कर शिक्षादान करवा यहाँ किंतु पारदर्शित शिक्षण एक उचित नुहे। तो नेक्स्ट देखा व्यक्तिर वृद्धि मध्य क्यों प्रक्रिया अटे
ବ୍ୟକ୍ତିର ବୃଦ୍ଧି ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟା ଅଟେ? ଧାରାବାହିକ ପ୍ରକ୍ରିୟା ଅଟେ ନା ଜୈବିକ ନା ଶୈକ୍ଷିକ ନା ମନସ୍ତାତ୍ତ୍ୱିକ? ଏଇଟା ହେଉଛି ଜୈବିକ ପ୍ରକ୍ରିୟା ଅଟେ। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା 12ରୁ 14 ବର୍ଷ ବୟସକୁ କେଉଁ ଅବସ୍ଥା କହିବା? କେଉଁ ଅବସ୍ଥା କହିବା ତାକୁ ଆମେ କହିବା 12ରୁ 14କୁ ଆମେ କହିବା ପ୍ରାକ୍ କୈଶୋର ଅବସ୍ଥା କହିବା। ମନେ ରଖିବେ। ଆଉ କୈଶୋର ଅବସ୍ଥାର ବୟସ ହୋଇଯିବ 12ରୁ 18 ବର୍ଷ, ଆଉ ପ୍ରାନ୍ତ ବାଲ୍ୟ ଅବସ୍ଥା ରହିଯିବ 6ରୁ 12 ବର୍ଷ, ଆଉ ଆଦ୍ୟ ପରିଣତ ଅବସ୍ଥା ହୋଇଯିବ 18ରୁ 40 ବର୍ଷ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ଶିଶୁର ଆବେଗ ନୁହେଁ? ତ ଚାରିଟି ଅପସନ୍ ଦେଇଛି, ତ ଭିତରୁ କେଉଁଟା ଗୋଟେ ଶିଶୁର ଆବେଗ କେଉଁଟା ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି, ଖେଳ ନୁହେଁ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଜଣେ ସାଧାରଣ ଶିଶୁ 5 ବର୍ଷ ବୟସ ବେଳକୁ ପ୍ରାୟ କେତୋଟି ଶବ୍ଦ ଶିଖିଥାଏ? ଜଣେ ସାଧାରଣ ଶିଶୁ 5 ବର୍ଷ ବୟସ ବେଳକୁ ପ୍ରାୟ କେତୋଟି ଶବ୍ଦ ଶିଖିଥାଏ? କେତୋଟି? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି, 2200 ଶବ୍ଦ ଜାଣିଥାଏ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ତ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ରହିଛି ଖେଳ ଏକ ସ୍ୱତଃପ୍ରବୃତ୍ତ କାର୍ଯ୍ୟ, ଏହା କିଏ କହିଥିଲେ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି, ହରଲୋକ କହିଥିଲେ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଶିଶୁର ବିକାଶ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ କେଉଁଟି ଅନ୍ୟ ତିନୋଟି ଠାରୁ ଭିନ୍ନ? ଶିଶୁର ବିକାଶ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ କେଉଁଟି ଅନ୍ୟ ତିନୋଟି ଠାରୁ ଭିନ୍ନ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ, ସହନ ଶକ୍ତି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ବୃଦ୍ଧି ଓ ବଂଶାଣୁଗୁଣ ମଧ୍ୟରେ ବିଶେଷ ସମ୍ପର୍କ ଥାଏ, ଏହା କାହାର ମତ? ବୃଦ୍ଧି ଓ ବଂଶାଣୁଗୁଣ ମଧ୍ୟରେ ବିଶେଷ ସମ୍ପର୍କ ଥାଏ, ଏହା କାହାର ମତ? କାହାର ମତ? ଏଇଟା ହେଉଛି ହରଲୋକଙ୍କ ମତ। ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି ଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ରହିଛି ଶିକ୍ଷାଦାନ ଆରମ୍ଭରେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀର ପୂର୍ବଜ୍ଞାନ ପରୀକ୍ଷା କରାଯାଇଥାଏ, ଏହା ଶିକ୍ଷଣର କେଉଁ ନିୟମ ଉପରେ ଆଧାରିତ? କେଉଁ ନିୟମ ଉପରେ ଆଧାରିତ? ଏଇଟା ହେଉଛି ପ୍ରସ୍ତୁତି ନିୟମ ଉପରେ ଆଧାରିତ। ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି ଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଜଣେ ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷକ ଶିକ୍ଷାଦାନ ସମୟରେ ଶ୍ରୁତ ଲିଖନ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଅନ୍ତି, ଏହାଦ୍ୱାରା ଶିକ୍ଷାର୍ଥୀର କି ପ୍ରକାର ବିକାଶ ସାଧିତ ହୋଇଥାଏ? କି ପ୍ରକାର ବିକାଶ ସାଧିତ ହୋଇଥାଏ? ମନେ ରଖିବେ ପେଶୀୟ ପ୍ରକାର ବିକାଶ ସାଧିତ ହୋଇଥାଏ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷାର୍ଥୀମାନଙ୍କର ଶିକ୍ଷଣଗତ ଦୁର୍ବଳତା ଦୂର କରିବା ନିମନ୍ତେ ଜଣେ ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷକ କାହା ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବେ? କାହା ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବେ? ମନେ ରଖିବେ ଆଲୋଚନା ଓ ବର୍ଣ୍ଣନା ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବେ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ଏକକ ପାଠ୍ୟ ଯୋଜନାର ଉପାଦାନ ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି, ଶ୍ରେଣୀ ପରିଚାଳନା ନୁହେଁ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ରହିଛି କେଉଁଟି ସୃଜନଶୀଳତାର ସୂଚକ ନୁହେଁ? ସୃଜନଶୀଳର ସୂଚକ କେଉଁଟା ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି, ମେଳନ ନୁହେଁ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ମୂଲ୍ୟାୟନ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ କେଉଁଟି ଅନ୍ୟ ତିନୋଟି ଠାରୁ ଭିନ୍ନ? ରେଟିଂ ସ୍କେଲ ନା ପ୍ରୋଗ୍ରେସ କାର୍ଡ଼ ନା ଚେକ୍ ଲିଷ୍ଟ ନା ପ୍ରଶ୍ନଗୁଚ୍ଛ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି, ପ୍ରୋଗ୍ରେସ କାର୍ଡ଼ ଏମାନଙ୍କ ଠାରୁ ଅଲଗା ଅଛି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ଦ୍ୱାରା ଶିକ୍ଷଣଗତ ଦୋଷ ଦୁର୍ବଳତା ପରିମାପ କରାଯାଏ? କାହା ଦ୍ୱାରା ଶିକ୍ଷଣଗତ ଦୋଷ ଦୁର୍ବଳତା ପରିମାପ କରାଯାଇଥାଏ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି, ନିଦାନାତ୍ମକ ପରୀକ୍ଷା ଦ୍ୱାରା। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ବସ୍ତୁନିଷ୍ଠ ପ୍ରଶ୍ନ ସହ ସମ୍ପର୍କିତ ନୁହେଁ? ତ ଚାରିଟି ଅପସନ୍ ଦେଇଛି, ତ ଭିତରୁ କେଉଁଟା ଗୋଟେ ବସ୍ତୁନିଷ୍ଠ ପ୍ରଶ୍ନ ସହ ସମ୍ପର୍କ କେଉଁଟା ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର, ପରୀକ୍ଷା ପରିଚାଳନା ସହଜ ହୁଏ। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ପ୍ରବେଶିକା ପରୀକ୍ଷା କେଉଁ ପ୍ରକାରର ମୂଲ୍ୟାୟନ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ? ପ୍ରବେଶିକା ପରୀକ୍ଷା କେଉଁ ପ୍ରକାରର ମୂଲ୍ୟାୟନ? ଏଇଟା ହେଉଛି ବ୍ୟବସ୍ଥାନ, ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ, ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ଅଭିପ୍ରେରଣା ସହ ସମ୍ପୃକ୍ତ ନୁହେଁ? ଅଭିପ୍ରେରଣାର ସମ୍ପର୍କ କେଉଁଟା ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି, ଚିନ୍ତନ ଓ ସ୍ମରଣ ଶକ୍ତିର ବିକାଶ ଘଟେ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଜଣେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ଶିକ୍ଷାଦାନ ସମୟରେ ବାସ୍ତବ ବସ୍ତୁ ଉପରେ ନିର୍ଭର କରୁଛି, ଶିକ୍ଷଣ ଦୃଷ୍ଟିରୁ ଏହା ଶିକ୍ଷାର୍ଥୀର କେଉଁ ପ୍ରକାର ଲକ୍ଷଣ ଅଟେ? କେଉଁ ପ୍ରକାର ଲକ୍ଷଣ ଅଟେ? ଏଇଟା ହେଉଛି ମାନସିକ ଅନଗ୍ରସରତା, ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ପ୍ରତିଭାଶାଳୀ ଶିକ୍ଷାର୍ଥୀଙ୍କର ବୁଦ୍ଧ୍ୟାଙ୍କ ପ୍ରାୟ କେତେ? ପ୍ରତିଭାଶାଳୀ ଶିକ୍ଷାର୍ଥୀଙ୍କର ବୁଦ୍ଧ୍ୟାଙ୍କ ପ୍ରାୟ କେତେ? କେତେ ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି, 130ରୁ ଅଧିକ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁ ପଦ୍ଧତି ଦ୍ୱାରା ପ୍ରତିଭାଶାଳୀ ଶିକ୍ଷାର୍ଥୀମାନଙ୍କୁ ଚିହ୍ନଟ କରାଯାଇପାରେ? କେଉଁ ପଦ୍ଧତି ଦ୍ୱାରା ପ୍ରତିଭାଶାଳୀ ଶିକ୍ଷାର୍ଥୀମାନଙ୍କୁ ଚିହ୍ନଟ କରାଯାଇପାରେ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି, ବ୍ୟକ୍ତି ବିବରଣୀ ବିଶ୍ଳେଷଣ ପଦ୍ଧତି ଦ୍ୱାରା। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ଶିଶୁ କୈନ୍ଦ୍ରିକ ଶିକ୍ଷାଦାନ ସମ୍ପର୍କ ନୁହେଁ? ଶିଶୁ କୈନ୍ଦ୍ରିକ ଶିକ୍ଷାଦାନର ସମ୍ପର୍କ କେଉଁଟା ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି, ଶ୍ରେଣୀ ଶିକ୍ଷାଦାନ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ପ୍ରଦାନ, ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି। ତ
ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁ ପାଠ୍ୟକ୍ରମ ଉପରେ ଜନ୍ ଡୁଇ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇଥିଲେ? କେଉଁ ପାଠ୍ୟକ୍ରମ ଉପରେ ଜନ୍ ଡୁଇ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇଥିଲେ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ପ୍ରକଳ୍ପ। ପ୍ରକଳ୍ପ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ମୌଳିକ ଶିକ୍ଷାର ସୂଚକ? ମୌଳିକ ଶିକ୍ଷାର ସୂଚକ କେଉଁଟା? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି କର୍ମଭିତ୍ତିକ। ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ମାନସିକ କାର୍ଯ୍ୟ ନୁହେଁ? ତ ଚାରିଟି ଅପସନ୍ ଦେଇଛି, ତ ଭିତରୁ କେଉଁଟା ଗୋଟେ ମାନସିକ କାମ ନୁହେଁ? ଜ୍ଞାନ ଅର୍ଜନ କରିବା, ନା ଚିନ୍ତା କରିବା, ନା ଓଜନ ବଢ଼ିବା, ନା କଳ୍ପନା କରିବା? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି ଓଜନ ବଢ଼ିବା। ଏଇଟା କିନ୍ତୁ ମାନସିକ କାମ ନୁହେଁ, ଏଇଟା ହେଉଛି ଗୋଟେ ଶାରୀରିକ କାର୍ଯ୍ୟ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଶିଶୁର ମାନସିକ ଚାପ ଭାର ଲାଘବ ପାଇଁ କେଉଁଟି ଏକ ଉପାୟ ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି ଅକୃତ କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ଦାୟୀ କରିବା। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ବେଶୀ ବୁଦ୍ଧି ସମ୍ପନ୍ନ ପିଲାଙ୍କ ବୁଦ୍ଧିଆଙ୍କ କେତେ? କେତେ ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ 110ରୁ 120। ତାକୁ ଆମେ କହିବା ବେଶୀ ବୁଦ୍ଧି ସମ୍ପନ୍ନ କହିବା। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ପ୍ରଣୋଦିତ ହୋଇ ମନୋଯୋଗ ସହକାରେ କୌଣସି ବସ୍ତୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ କରିବା ଗୋଟେ କ'ଣ? ପରୀକ୍ଷଣ, ନା ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ, ନା ଅନୁକରଣ, ନା ଆବିଷ୍କାର? ଏଇଟା ହେଉଛି ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ। ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କହେଲର କେଉଁ ମତବାଦ ଉପସ୍ଥାପନ କରୁଥିଲେ? କେଉଁ ମତବାଦ ଉପସ୍ଥାପନ କରୁଥିଲେ କହେଲର? ମନେ ରଖିବେ ଅନ୍ତର୍ଦୃଷ୍ଟି। ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଆଲୋଚନାମୂଳକ ପଦ୍ଧତିରେ ଶିକ୍ଷାଦାନ ଅନ୍ୟ କେଉଁ ପଦ୍ଧତି ସହ ସମ୍ପର୍କିତ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ବର୍ଣ୍ଣନା। ବର୍ଣ୍ଣନା ପଦ୍ଧତି ସହ ସମ୍ପର୍କ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ଶିକ୍ଷଣରେ ପାରଦର୍ଶିତା ହାସଲ ପାଇଁ ବ୍ୟବହୃତ କୌଶଳ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ ପ୍ରତ୍ୟେକ ଏକକରେ ନିପୁଣତାର ମାନଦଣ୍ଡ ସ୍ଥିର ହେବ। ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ମନସ୍ତାତ୍ତ୍ୱିକ କାର୍ଯ୍ୟ ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? କେଉଁଟି ମନସ୍ତାତ୍ତ୍ୱିକ କାର୍ଯ୍ୟ ଅଟେ? ମନସ୍ତାତ୍ତ୍ୱିକ କାର୍ଯ୍ୟ କେଉଁଟା? ଡେଇଁବା ଦେଇଛି, ସିଲେଇ କରିବା ଦେଇଛି, ପହଁରିବା ଦେଇଛି, ଚିନ୍ତା କରିବା। ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ଚିନ୍ତା କରିବା। ଚିନ୍ତା କରିବା ହେଉଛି ଗୋଟେ ମନସ୍ତାତ୍ତ୍ୱିକ କାର୍ଯ୍ୟ। ତ ଡେଇଁବା, ସିଲେଇ କରିବା, ପହଁରିବା ଏଇଟା ହେଉଛି ପେଶୀୟ କୌଶଳ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା 10ରୁ 14 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମୟକୁ କେଉଁ ଅବସ୍ଥା କହିବା? କେଉଁ ଅବସ୍ଥା କହିବା? ତାକୁ ଆମେ କହିବା ପ୍ରାକ୍ କୈଶୋର ଅବସ୍ଥା କହିବା। ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଯାହାକୁ ପିଲାମାନେ ଭଲ ପାଆନ୍ତି ତାକୁ ଖେଳ କରନ୍ତି ଏଥିରୁ ପିଲାମାନଙ୍କର କେଉଁ ଆବେଗ ପ୍ରକାଶ ପାଏ? କେଉଁ ଆବେଗ ପ୍ରକାଶ ପାଏ? ମନେ ରଖିବେ ସ୍ନେହ। ସ୍ନେହ ଆବେଗ ପ୍ରକାଶ ପାଏ। ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁ ଅବସ୍ଥାରେ ଶିଶୁ ବହୁ ପ୍ରକାର ଉପାୟରେ ବସ୍ତୁର ଶ୍ରେଣୀକରଣ ଓ ବର୍ଗୀକରଣ କରିପାରେ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି ପରବର୍ତ୍ତୀ ବାଲ୍ୟାବସ୍ଥାରେ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଚିତ୍ରଟିଏ ଆଙ୍କି ସେଥିରେ ରଙ୍ଗ ଦେଇ ପିଲାଟି ଯଦି ଆନନ୍ଦ ପାଇଥାଏ ତାକୁ କେଉଁ କ୍ରୀଡ଼ା କୁହାଯାଏ? କେଉଁ କ୍ରୀଡ଼ା କହିବା? ତାକୁ ଆମେ କହିବା ସକ୍ରିୟ କ୍ରୀଡ଼ା କହିବା। ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ସୃଜନଶୀଳ ଚିନ୍ତନର କେଉଁଟି ଏକ ସ୍ତର ନୁହେଁ? ସୃଜନଶୀଳ ଚିନ୍ତନର କେଉଁଟି ଏକ ସ୍ତର ନୁହେଁ? ପ୍ରସ୍ତୁତି, ନା ଅଧିପାଳନ, ନା ଅଭିଜ୍ଞତା, ନା ଅନୁପ୍ରେରଣ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି ଅଧିପାଳନ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ବିକାଶର ବିଭିନ୍ନ ସୋପାନରେ ବ୍ୟକ୍ତି କେତେକ ବିକାଶୋନ୍ମୁଖୀ କାର୍ଯ୍ୟ ସମ୍ପାଦନ କରିବାର ଦକ୍ଷତା ହାସଲ କରେ ଏହାର କାହାର ମତ? ହରଲକ୍, ନା ହେବିଙ୍ଗହୋଷ୍ଟ, ନା ଗାଲ୍ଟନ୍, ନା ଗେସେଲଙ୍କର? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି ହେବିଙ୍ଗହୋଷ୍ଟ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ପୂର୍ବ ଅଭିଜ୍ଞତା ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନର ଶିକ୍ଷଣୀୟ ଅଭିଜ୍ଞତା ମଧ୍ୟରେ ସମ୍ପର୍କ ଥିଲେ ଶିକ୍ଷଣର ଦୃଢ଼ତର ହୁଏ। ଏହା ଶିକ୍ଷଣର କେଉଁ ନିୟମ ଉପରେ ଆଧାରିତ? ଏଇଟା ହେଉଛି ସାଦୃଶ୍ୟ ନିୟମ ଉପରେ ଆଧାରିତ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ବୌଦ୍ଧିକ ବିକାଶ ସମ୍ପର୍କିତ ନୁହେଁ? ବୌଦ୍ଧିକ ବିକାଶର ସମ୍ପର୍କ କେଉଁଟା ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି ମିଳିମିଶି ଚଳିବା। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷାର୍ଥୀମାନଙ୍କ ଶିକ୍ଷଣ ଦୁର୍ବଳତା ଦୂରୀକରଣ ପାଇଁ ଜଣେ ଶିକ୍ଷକ କାହା ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବେ? ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଉପରେ, ନା ରେଡ଼ିଓ, ନା ଟେପ୍ ରେକର୍ଡର, ନା ବର୍ଣ୍ଣନା ଓ ଆଲୋଚନାମୂଳକ ଉପରେ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ବର୍ଣ୍ଣନା ଓ ଆଲୋଚନାମୂଳକ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବେ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ଶ୍ରେଣୀ ପରିଚାଳନା ସହିତ ସମ୍ପର୍କ ନୁହେଁ? ଶ୍ରେଣୀ ପରିଚାଳନା ସହିତ ସମ୍ପର୍କ କେଉଁଟା ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ଭୌତିକ ପରିବେଶ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ମୌଳିକତା, ବାକ୍ପଟୁତା, ନମନୀୟତା ସାମୂହିକ ଭାବେ ସୃଜନଶୀଳ ସାମର୍ଥ୍ୟ ବା ଚିନ୍ତନକୁ ବୁଝାଏ ଏହି ସଂଜ୍ଞା କିଏ ନିରୂପଣ କରିଥିଲେ? କିଏ କରିଥିଲେ? ମନେ ରଖିବେ
ଗିଲଫୋର୍ଡ କରୁଥିଲେ। ଅପସନ୍ ନମ୍ବର ବି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପ୍ରଶ୍ନର ସମାହାରକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପ୍ରଶ୍ନର ସମାହାରକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? କ'ଣ କୁହାଯାଏ? ମନେ ରଖିବେ ପ୍ରଶ୍ନଗୁଚ୍ଛ କୁହାଯାଏ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ବିଷୟରେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ ଅଗ୍ରଗତି କରୁଛି କି ନାହିଁ ଜାଣିବା ପାଇଁ କେଉଁ ପରୀକ୍ଷା କରାଯାଏ? କେଉଁ ପରୀକ୍ଷା କରାଯାଏ? ମନେ ରଖିବେ କ୍ରମୋନ୍ନତି ପରୀକ୍ଷା କରାଯାଏ। ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଓ ଅନ୍ୟାନ୍ୟ? କେଉଁ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଓ ଅନ୍ୟାନ୍ୟ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ବସ୍ତୁନିଷ୍ଠ ପ୍ରଶ୍ନ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଶିକ୍ଷାର୍ଥୀର ନିର୍ଦ୍ଧାରିତ ପାଠ୍ୟକ୍ରମରେ ପାରଦର୍ଶିତା ଓ ପାଠୋନ୍ନତି ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଦୋଷ ଦୁର୍ବଳତା କେଉଁ ମୂଲ୍ୟାୟନ ଦ୍ୱାରା ଜଣାପଡ଼େ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ ପଠୋନ୍ନତି କ୍ରମିକ ଦ୍ୱାରା ଜଣାପଡ଼େ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଅଭିପ୍ରେରିତ ଆଚରଣ ପାଇଁ କେଉଁଟି ଆବଶ୍ୟକ ନୁହେଁ? ଅଭିପ୍ରେରିତ ଆଚରଣ ପାଇଁ କେଉଁଟି ଆବଶ୍ୟକ ନୁହେଁ? ମନେ ରଖିବେ ଅନୁଭବ ନୁହେଁ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଯେଉଁ ଶିଶୁମାନଙ୍କର ଭାଷା କଥନ ପଠନ ତଥା ସମ୍ପୃକ୍ତ ଭାବ ବିନିମୟ କୌଶଳର ବିକାଶରେ କିଛି ତ୍ରୁଟି ରହିଛି ତାଙ୍କୁ ଶିକ୍ଷଣ ଅପାରଗ ଶିକ୍ଷାର୍ଥୀ କୁହାଯାଏ। ଏହା କାହାର ମତ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ ସାମୁଏଲ କର୍କଙ୍କ ମତ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ସାମାନ୍ୟ ବୁଦ୍ଧି ସମ୍ପନ୍ନ ପିଲାଙ୍କ ବୁଦ୍ଧିଆଙ୍କ କେତେ ହେବ? ମନେ ରଖିବେ 80ରୁ 90। ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁ ପଦ୍ଧତିକୁ ମାର୍ଲ୍ୟାଣ୍ଡ ପ୍ରତିଭାଶାଳୀ ଶିକ୍ଷାର୍ଥୀମାନଙ୍କୁ ଚିହ୍ନଟ କରିବା ପାଇଁ ସୁପାରିଶ କରିଥିଲେ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ଶିକ୍ଷାର୍ଥୀ କୈନ୍ଦ୍ରିକ ଶିକ୍ଷାର ଧାରଣା ଉପରେ ପର୍ଯ୍ୟବେସିତ ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ଶିକ୍ଷକଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ଉପରେ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଅନୁବନ୍ଧ ପାଠ୍ୟକ୍ରମ କେଉଁ ଭିତ୍ତିଭୂମି ଉପରେ ପର୍ଯ୍ୟବେସିତ? କେଉଁ ଭିତ୍ତିଭୂମି ଉପରେ ପର୍ଯ୍ୟବେସିତ? ମନେ ରଖିବେ ମନସ୍ତାତ୍ତ୍ୱିକ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ଶିଶୁ କୈନ୍ଦ୍ରିକ ପାଠ୍ୟକ୍ରମର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ନୁହେଁ? ତ ଚାରିଟି ଅପସନ୍ ଦେଇଛି ତ ଏ ଭିତରୁ କେଉଁଟା ଗୋଟେ ଶିଶୁ କୈନ୍ଦ୍ରିକ ପାଠ୍ୟକ୍ରମର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ କେଉଁଟା ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ଭାଷାଗତ ଦକ୍ଷତା ବଢ଼ାଇବାର ଗୁରୁତ୍ୱ ନଥାଏ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ଜୈବିକ ପରିବର୍ତ୍ତନ ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ସମ ବୟସ୍କମାନଙ୍କ ସହ ମିଳାମିଶା କରିବା। ଏଇଟା ନୁହେଁ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ବିଦ୍ୟାଳୟ ଯିବା ପାଇଁ ଶିଶୁ ଅନିଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରେ ଏହା ମାନସିକ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟର କେଉଁ କାରଣ ସମ୍ପର୍କିତ? ଏଇଟା ହେଉଛି ମନସ୍ଥାପିତ। ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ରହିଛି ଶ୍ରେଷ୍ଠ ବୁଦ୍ଧି ସମ୍ପନ୍ନ ପିଲାଙ୍କ ବୁଦ୍ଧିଆଙ୍କ କେତେ ହେବ? ମନେ ରଖିବେ 120ରୁ 140। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ରହିଛି କେଉଁଟି ପେଶୀୟ କୌଶଳ ଭିତ୍ତିକ ଶିକ୍ଷଣ ନୁହେଁ? ତ ଚାରିଟି ଅପସନ୍ ଦେଇଛି ତ ଏ ଭିତରୁ କେଉଁଟା ଗୋଟେ ପେଶୀୟ କୌଶଳ ଭିତ୍ତିକ ଶିକ୍ଷଣ କେଉଁଟା ନୁହେଁ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି ଟାଇପ୍ କରି ଶିଖିବା ନୁହେଁ ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଚକ୍ଷୁ ନିକଟକୁ ହାତ ଗଲେ ଏହା ଆପେ ଆପେ ବନ୍ଦ ହୋଇଯାଏ ଏହା କେଉଁ ଶିକ୍ଷଣ ତତ୍ତ୍ୱ ସହ ସମ୍ପର୍କିତ? ଏଇଟା ହେଉଛି ସାପେକ୍ଷିକ ପ୍ରତିବର୍ତ୍ତ। ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଆଲୋଚନା ମାଧ୍ୟମରେ ଶିକ୍ଷଣ ଏହା କେଉଁ ସ୍ତରର ଶିକ୍ଷାର୍ଥୀଙ୍କ ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ଉପଯୋଗୀ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି ଉଚ୍ଚ ପ୍ରାଥମିକ ସ୍ତରର ଶିକ୍ଷାର୍ଥୀଙ୍କ ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ଉପଯୋଗୀ। ଅପସନ୍ ନମ୍ବର ସି। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ଶିକ୍ଷଣରେ ପାରଦର୍ଶିତା ହାସଲ ପାଇଁ ପରିବର୍ତ୍ତନୀୟ ଉପାଦାନ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ ଗୁଣାତ୍ମକ ଶିକ୍ଷାଦାନ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଜ୍ଞାନ ବିକଶିତ ହୋଇଥାଏ? କେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟା ଉପରେ ଜ୍ଞାନ ବିକଶିତ ହୋଇଥାଏ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଡି ମନସ୍ତାତ୍ତ୍ୱିକ ଉପରେ ଜ୍ଞାନ ବିକଶିତ ହୋଇଥାଏ। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁ ସମୟକୁ ଆଦ୍ୟ ପରିଣତ ଅବସ୍ଥା କହିବା? କେଉଁ ସମୟକୁ ଆମେ କହିବା ଆଦ୍ୟ ପରିଣତ ଅବସ୍ଥା ବୋଲି କହିବା? ମନେ ରଖିବେ 18ରୁ 40 ବର୍ଷକୁ ଆମେ କହିବା ଆଦ୍ୟ ପରିଣତ ଅବସ୍ଥା କହିବା। ତ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କେଉଁଟି ଏକ ଆବେଗ ଅଟେ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କେଉଁଟା ହେବ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଯିବ ଅପସନ୍ ନମ୍ବର ଏ ଆନନ୍ଦ ହେଉଛି ଗୋଟେ ଆବେଗ ଅଟେ।